जाए। ते तो आज घर में आ ले दाऊ, तोर मजाल में बता। अरे चलना चाहिए यार, दाऊ घर जाहूँ, चाय पानी पीहूँ, अब भीतर खा लूँ। चल। ए दाई, तोर सत्यानाश हो जातिस रे चंडाल, नहीं तो। तोर हो जातिस, तोर हो जातिस। हाँ, तोर हो जातिस रे। अरे एक बार रद्दा दिखाथे माईलोगन जन, त तोर आँखी काना फूट गे रे। ए, तोर आँखी में देखथों का? ए, मोर आँखी में देखे नहीं देखत रे, बटा रही तो तोर आँखी में बने देख के चलते। तोर हा 1 से 100 तक हो जातिस। अई जाबे रे, जाबे, नरक में जाबे रे। हैं? हाँ। नरक में? नरक में जाबे रे। मैं नरक में नहीं जाऊँ। ए, का में जाबे रे? मैं जब जाहूँ, टरक में जाहूँ। का रे? अंदाज बात बना नहीं तो। मार बकबिक, बकबिक। बकबिक, बकबिक करत रहिथे चंडाल नहीं तो। अई होबे रे, होबे, होबे। होबो, होबो, होबो। अइसे नहीं सबेरे, सबेरे तक के चार ठन बॉयलर पी ला। अई होबे रे, मारे में तो फून के खा दिस रे चंडाल, बात बना नहीं तो। मार आज झपा। जैसे कही तैसे कही। कहाँ रहे रे बिगड़हा ट्रैक्टर? अरे बिगड़हा को रे, बोहाबे रे, बोहाबे, बोहाबे। हाँ, बोहाबो। हाँ। हैं? अइसे नहीं तह तरिया में जाके बोहाबो। तोर भरे तरिया में पानी नहीं मिले चंडाल, त ते काला बोहाबे रे। नान जात। तरिया में नहीं मिली तो बोरिंग में नहीं मिली। हाँ, कहाँ मिली रे? अरे कहे धारे धार जाबे रे। बात बना चंडाल नहीं तो। बक, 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 बक। दूसरा जाते त मैला गोसा लागत है। आई। क्या? कैसे हो? आई सगरू अस का रे। मैं तोला दूसरा के भर के। आई, मैं तोला दूसरा ही कह के बेटा, आई खुशी रह बेटा, खुशी रह गा। आई हो तो गे रे। मैं खुश रह तले परसों त बने लागथे। काय? आई काय कथस बेटा? ते मोर भन भनाइल कहात होबे बेटा। हाँ। आई हमर घर के दाऊ ला कथों बेटा। कैसे हो गे? सूत के उठे। अरे? कहाँ आथे, कहाँ जाथे? वाह। ओला घर को लेके को कहीं चिंता फिकर नहीं नहीं, नहीं, आई, नहीं। त मैं कैसे नहीं भरना हूँ बेटा? ऐसे? हाँ। दाई। हाँ बेटा। काली इहाँ मड़ई होइसे, आई मोहरा। मड़ई तो होइसे गा। हैं? हाँ। ए भैया मन सब बैठे थे गाँव वाले मन। हाँ। ओ मन का कथे दाऊ, अबे हमर गाँव मोहारा में। हाँ। तोर मान सम्मान स्वागत करबो की। आई हमर घर के दाऊ ला बेटा। दाऊ पछवा गे। आई। लाइन से भैया मन कुर्सी ल मड़ाए रहे। हाँ। हैं? गेंव गेंव मैं बैठ गेंव कुर्सी आई। में। ओ इतना स्वागत हो। आई। हार वाले हार पहिनात हे। हाँ। गुलाल लगइया गुलाल लगात हे। आई हमर घर दाऊ सन बेटा। मोर ना। हाँ। दोनों नाक के छेदा भर दिखत हे। आई। हे, दाऊ ऊपर कोई नहीं लगाए। दाऊ लग का दाऊ ऊपर नहीं लगाए? माने ओकर भोरहा मोर ऊपर लगाए हो। आई, दाऊ ला छोड़ के तोर ऊपर स्वागत करिस बेटा। ओतिक में दाऊ भड़क गे। हाँ। अरे बाबू, ते जा घर। आई। तोर सियान दाई ल बता देबे। हाँ। काली मैं सबेरे हिसाब बात करके आत हूँ। त हमर दाऊ काली सबेरे आहूँ किसे गा? काली सबेरे। सुनत हस बेटा। हाँ। ते कोई ना गली खोटा घूमे फिरे बर जावत होबे गा। हाँ। हमर घर के दाऊ मिली ते का कभी बताओ। कैसे कहूँ? दाऊ। दाऊ। तोला दवइन ह बलाथे कबे। बोलहूँ? हाँ। ए दाऊ, तोला हमर घर दवइन बलाथे। हाँ, तोला। अबे, आहूँ कथे, आहूँ कथे। आहूँ कथे ना? हाँ, आहूँ कथे वो। मैं हाँ तुँहर हाँ काबर आए हँव। अई काबर आस बेटा? मैं ना? हाँ। खास करके चाय पीहूँ कहि का। ये दाई। कैसे हो गे? ते चाय पीहूँ कहि का रहिस बेटा? हाँ, हाँ। चाय ला तो बनाए बर बनाए रहे हँव गा। का हो गे? मैं हाँ पिए हँव। हाँ। हमर घर के दाऊ हा पीस। अरे। अउ बाँचिस ते चाय ला ना बेटा, जाके ओला कोटना में डार देहूँ गा। दाई। हाँ। कते डहा कोटना में डारे? अई हमर कोटना बखरी तना आवी गा। तुमन इही कर खड़े रहो। अई काबर बेटा? मैं तुँहर बखरी डहा जात हँव। अई हमर बखरी डहा जावत हस। तुँहर कोटना चाँट के आहूँ। अरे। देखे दाई ददा हो, मनखे मन बर चाहा नहीं मिलत हे, कोटना में डार देहूँ कथे। ये कोटना में खादा वादा नहीं बाँचे हे वो। नहीं बेटा, अइसन नहीं कहे गा। ऐसे कर। हाँ। चाय ला आज नहीं, काली पी लेबो। मैं जात हँव दाऊ ल बलाए बर। जा बेटा। मोर हाथ ले चाय बना के रख। राखे हँव। हाँ। ले जात हँव। गाँव म गंगा, गाँव म जमुना, गाँव म गंगा, गाँव म गंगा, गाँव म जमुना, गाँव म तीरथ धाम। मोर गँवई हे, मोर गँवई हे गंगा जेकर करा परनाम। मोर गँवई हे गंगा जेकर करा परनाम। गाँव में गंगा, गाँव में जमुना, गाँव में गंगा, गाँव में गंगा, गाँव में जमुना, गाँव में तीरथ धाम। मोर गँवई हे, मोर गँवई हे गंगा जेकर करा परनाम। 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 बोलो भारत माता की जय। संगवारी हो, मोर नाव हे दाऊ शक्ति सिंह। मोर करा 50 एकड़ खेत हे, चार ठन बोर हे, दू ठो ट्रैक्टर हे। हमन तीन परिवार हन, मैं हों, मोर दवइन हे अउ एक झन लड़की हे। लेकिन एक बात हे, ए मोहारा बस्ती म हमर घर के दवइन असन काकरो बहिनी होही। कइसे बतावं? जइसे घर के महटी म पहुंचथों, मस्त थाली में आरती, लोटा में पानी धर के आथे, तभे मैं जाथों। एक बात हे, आज हमर गांव में मंडई मेला मनात रहेन, सब संगवारी मन, समिति वाले भैया मन एक जगह इकट्ठा बइठे रहेन। अब मोला घर तरफ जाए बर देरी होगे। दवइन के आवाज ह जिहां तक के हमन बइठे रहेन, धर्मेंद्र भैया रहिसे, पुनाराम साहू रहिसे, सब भैया मन के साथ में रहेंव मैं हा। एकर आवाज ला सुनेंव त मैं कथों, "अरे, हमर घर के काबर भड़भड़ात हे? जाके पता लगाना चाहिए," कहिके मैं ओकर लुट के जात हों, जाके पता लगाना चाहिए। ए पूजा के माँ, पूजा के माँ। अरे हाँ, ए पूजा के माँ, ए पूजा का दादा तो, तोला कहीं लाखत लाख नहीं बता, तोला घर को जाके दबे कराते नहीं रहा, बताओ, ये तोर के समय का बता। सही बात हे नहीं दाई, वो मैं बोलेंव ते सही बात हे ना का? हमर घर के बाई असन काकरो बाई नहीं होही केहेंव ते ह। दुनिया बहिले भड़भड़ात हे, देखत हस। अइसने जइसने करत हे, हो सकथे नाक के अंदर खुसर गे ता। एकरे सेती छत्तीसगढ़ी भाषा में बोलथे गा, जेन महिला के मुंह बाजे, तेन महिला के मुंह बाजे कथे। कते जाने मार घूम फिर के आ तो कैसनो कल पजावत हे का? तोला कहीं लागे नहीं लागे हैं? घर को छोड़ के घूमत रहे। मैं तोला ये पूछथों, हाँ? काकर घर के बाई अस? कोन तरीका से बात करना हे, लिहाज नाम के चीज हे तोर पास में? दाई, मोर साथ तो लिहाज नाम के चीज नहीं हो। तोर साथ तो बिकट हे। तबे समय में करे, तो समय में करे, में जाते थे ना। ठीक है, तबे गाँव के सियानी ला। मैं तोला ये पूछथों, हाँ? दुनिया रे पहले मोर बर भड़भड़ात हस। हाँ। अउ टूरी कहाँ हे? टूरी हा कॉलेज गे हे। कॉलेज गे हे, टूरी के नाव ले, कॉलेज गे हे, तब तो तोर मार हा बाँच गे। अब ये का कहत हे, ऊपर जाते जो रहगा कहत हे। अच्छा ही, ओला धर के मैं जाके पजा दूँ। एक बात हे, हाँ? अतना भड़भड़ात हस ते हा। हाँ? कुछ न कुछ कारण हे तभे ते भड़भड़ात हस। अई, काबर भड़भड़ाते कथो यार? काबर भड़भड़ाते तुमन तो जानते हो क्या? हाँ। हमार घर में का चीज के कमी हे पूजा के बाबूजी, हैं? 50 एकड़ जमीन हे यार, तीन-तीन ठन बोर ला खार डहन खोदवा के राखे हो, हैं? हमार घर में तीने परिवार होतन, हाँ। एक तो हमार पूजा बेटी हो जाथे, अउ एक झन तुमन हा, अउ एक झन मैं हा। हमार पूजा बेटी हो जाथे स्कूल के जवइया। जवइया। अउ तुमन हो जाथो चार गली खोर के घुमइया। घुमइया। अउ मैं हो जाथों घर के रहवइया। रहवइया। पूजा के बाबूजी, हाँ। खेत खार ला देखथों त घर ह परिया परथे, घर ला त खेत खार ह परिया परथे। त मैं सोचत रहेंव, हाँ। तुमन चार गली खोर में घूमे फिरे बर जाथो ना, चार झन सन बैठथो उठथो, त मैं सोचत रहेंव, तुमन हमर घर बर एक झन सुंदर अकल्ली नौकर ला देतेव का, कहत रहेंव। इही भाषा ला बने प्रेम से नहीं बोलते रे मिट्ठू। इही ला जल्दी नहीं आते मोर तोता, तुरे मारे तो। देखत हस थोर भड़भड़ात रहिस गा। पूजा के माँ, हाँ। जेन बात ला मैं सोचत सोचत आत रहेंव ना, हाँ भैया। तैं मोर जबान ला छीन लेस। ऐसे? वास्तविक में हमला का चाहिए? नौकर। नौकर। जब तक हम नौकर नहीं रखबो, तब तक हमर खेत खार के कारोबार हा नहीं होय। पूजा के माँ, हाँ। एक काम कर, तैं घर कुरिया ला संभाल, हाँ। मैं जात हों नौकर खोजे बर। हाँ भैया। जब तक नौकर नहीं लाहूँ, तब तक मैं घर में नहीं आऊँ। मत आऊँ। ठीक है? ले ठीक है, मैं इंतजार करता हूँ तुम्हारे मन के। ए जी, ए जी बलिराजा, कहूँ के बहाना मत मानो। ए जी बलिराजा, कहूँ के बहाना मत मानो। ए जी, ए जी बलिराजा, कहूँ के बहाना मत मानो। सच कहो विश्वास मान लो। सच कहो विश्वास मान लो। सच कहो विश्वास मान लो। सच कहो विश्वास मान लो, विश्वास मान, विश्वास मान, विश्वास मान, विश्वास मान, विश्वास मान, विश्वास मान। साची मोरे बानी राजा, कहूँ के बहाना मत मानो। ए जी बलिराजा, कहूँ के बहाना मत मानो। ए जी बलिराजा, कहूँ के बहाना मत मानो। ए जी बलिराजा, कहूँ के बहाना मत मानो। अरे नौकर लगहूँ। का, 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 का। ये डहर अइसी आवाज आथे, नौकर लगहूँ का। नौकर महूँ खोजत हे, नौकर महूँ खोजत हों, जाके पता लगाना चाहिए। या, बस्ती डहर आरो पता लगत हे, जाके पता लगाना चाहिए भैया। ए नौकर लगहूँ, का, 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 का। यहू मोहल्ला म आबे करेंव, यहू मोहल्ला म ओइसनेच कथे, नौकर लगहूँ का। नौकर महूँ खोजत हे, नौकर महूँ खोजत हों। कोई बात नहीं, जाके मुलाकात करना चाहिए। जाके मुलाकात कम से कम। ये का हरे? ए हा? हाँ? दू खंधिया वाले जरी। दू खंधिया वाले जरी? मने देख के चुचरबे निक नाक के छेदा म निंगही बता। अरे ए बाबू। काय? ए डहर आ। हाँ। ते कैसे टाइप के आवाज देत हे? नौकर लगहू का? कैसे कहे? नौकर लगहू का? नौकर लगहू का? हाँ। मैं ह नौकर लगहू का, ऐसे सुन पारे हों का? अच्छा, ये बता। हाँ। मोर सामान ला देखत हस? देख डरे हूँ। हैं? देख डरे हूँ। मैं नौकर लगे के लायक दिखथों कि नौकर लगाए के लायक दिखथों, बता। दिखे बर ते नौकर लगे के लायक दिखथस। हाँ। मैं खोजत हों नौकर। मैं खोजत हों मालिक। ऐसे? हाँ। त ते लगबे? ते लगाबे? बिल्कुल लगाहूँ। मैं लग जाहूँ। लगबे ना? हाँ जी। अच्छा, ये बता, ते कहाँ रथस रे? मैं? हाँ। गरम खलारी। गरम खलारी कथे, ओला गरम खलारी बोलथे। हाँ, ओला गरम खलारी बोलथे। का नाम हे? मोर नाम? हाँ। बोचकू। ओला प्रेम से बोचकू नहीं कहास, बोचकू करत हस। बोचकू। के परिवार हो? तीन। कौन कौन हो? मैं। जान मानो छेरी पीला जैसे मैं करत हे। मैं हों। हाँ। हमर दाई हे। हाँ। हमर बहिनी हे। अपंग हो गे बिचारी हे। हैं? इही मोहारा बस्ती में ना। हाँ। हमर बहिनी 10 झन ला बना हे। मोहारा में 10 झन ला बना हे? हाँ। हाँ। दसों झन ला छोड़ दिस। हाँ। आखिरी में हम माइक वाला ला बना हे। 11वां नंबर में। 11वां नंबर में। ऐसे? तब। मोला उकर मन से मतलब नहीं, मोला तोर से मतलब। ऐसे? हाँ। अब मोला तोर से मतलब हे। अच्छा, का का लेना देना हे, साफ साफ बता रे। ए कालू हो मोर दादा। हाँ। एके झन त। हाँ। खाए बर रोटी के टुकड़ा दे दूँ। अच्छा। तुहर से बन जही। हाँ। बड़े सन कुकरा दे दूँ। कुकरा दे दूँ। हमर घर कहीं नहीं चले, कुकरा के बात करथे। बॉयलर घलो नहीं चले। अरे हम सत्संगी आदमी हन। हमू हरन। त कैसे कुकरा के बात करत हस रे? हमर घर का चलथे बताओं? कैसे? रहर के दार। रहर के दार मोला खा ली भाई। लिमऊ चटनी। एकदम खट्टा लाग। अउ दुबराज धान के भात रे। पेट नहीं भरे। वाह। अउ? हाँ। पहिने बर धोती। ए भोचकू। हाँ। धोती ल घलो छोड़ दे बेटा। काबर गा? मैं तोर बर जींस लूहूँ रे, जींस। जींस लेबे ना? हाँ। फटे फटे वाला लूहूँ। ऐसे? अगल बगल बटन रहे तैसे। हाँ, हाँ। हैं? अउ का चाहिए? अउ जूते बर सुपेती। सुपेती? हाँ। वहू ल छोड़ दे, मैं तोर बर दीवान बनवाहूँ, दीवान। दीवान लेबे ना? हाँ। गद्दा मत लगाबे। काबर रे? दू बोझा पेरा ल जठाबे। गद्दा के जगह में पेरा ल जठाना हे? गद्दा म का हे गा? हाँ। गद्दा म खचपचाथे। अउ पेरा म ना? हाँ। बढ़िया कुंवार कुंवार ला। ऐसे? हाँ। चल कोई बात नहीं रे। ऐसे? हाँ, अउ? अउ तुहर से बन जही। हाँ, हाँ। मोर बड़ निक बिहाव कर दूँ। बड़ निक बिहाव कर दूँ कथे। ओला एक ठन नी कहास रे। अलग अलग होथे। कैसे अलग अलग होही? बिहाव करबे। हाँ। बाजा लगाबे। हैं? हाँ। पेटी पेटी दारू लाबे। अच्छा। दान, हैं? अब बर में। हाँ। दूल्हा डौका कुर्सी में बैठा दे। अच्छा। हार ला पहिना दे। हाँ, हाँ। ले ले धर में। मोर बिहाव करत हे, धर में धरम करत। अरे चिल्हरे चिल्हरे चिकत हे। त कैसे मोरे बिहाव करबे ते हा? भोचकू, तोर का काम बइला भैंसा चराना? ओकर बर माहिर हों। ऐसे? हाँ। अउ काम बिल्कुल ईमानदारी से करे पड़ही। ईमानदारी से काम फिर एक बात हे बेटा, कैसे का? मोर कर 50 एकड़ खेत हे। कति? 50 एकड़। अरे बाप रे, हाँ। 50 एकड़। हैं? हमर मोहारा बस्ती में ना 50 एकड़ बहुत कम पाबे। हाँ। हैं? एक काम करो ना। कैसे? 40 ला मोर नाम में कर देव। हाँ। 10 वहाँ परिया हे नहीं, भर्री। हाँ, हाँ। वो तुहर नाम में रही। ऐसे वो अरमरी वार्ड के कथा? हाँ, हाँ, हाँ। अउ का हे? ट्रैक्टर हे। ट्रैक्टर? बोर, बोर, पहिली बोर हे चार ठन। बोर? हाँ। पानी फेंकथे। त कैसे सुक्खा रही रे? बोर ला घलो मोरे नाम में करो ना। जतक भी फटे वाले लपेटा पाइप हे ते तुहर नाम में रही। ओला कबाड़ी में बेच देबे का? अउ का हे? ट्रैक्टर दू ठन। ट्रैक्टर? हाँ। चलथे गा? नहीं, माड़े रथे गा। ट्रैक्टर ला घलो मोर नाम में करो देता। हाँ। चक्का मन ला तुहर नाम में रही। ओला कैसे करबो? हमन तो वैसन ढुलढुली चलाबो। समझ में हमरे तो ये दे रे भाई। ये दे। फिर तोर ईमानदारी से काम करबे। हाँ। अउ हमर घर थोड़ा धुरिहा हे। लंबा हे गा? हाँ, चल, चलबो। चलबो? हाँ। ले चल। लेकिन एक बात हे बेटा। कैसे? ये बस्ती में तोला कोई उंगली नहीं दिखा रे, मार नहीं सके रे। भाई, दाऊ दीवान घर नौकर लगे हस, कोन मारही? तब जी। चलबो ता? हाँ, चल, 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 चल। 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 मारने वाले। होथे कोन? मारने वाले। होथे कोन? मारने वाले। होथे कोन? मारने वाले। मारने वाले। अब बताओ, मारने वाले होथे कोन कथों अपने जमात। का सर रे? कहे के, काय? अभी कोनो ला कहीं चिन्हा ह नहीं मिले हे, जानो मानो मैं चुनाव लड़त हों तइसे मोर बर प्रचार करे बर जात हे। सामने वाले योजना में उठे रहे नहीं ते। हैं? सामने वाला में। अरे त पहिली उठे रहे हों त तो जीत गए हों का जी। एला ऐसे छाप मिले रहे दाई ददा हो, घोड़ी छाप। बता। त कहीं छाप छापा से तोला मतलब हे, ते जीते से मतलब हे। ले दे के मैं ह वोट डाले हों ना तब जीतिस हे। अरे कहीं करके जीते हों, जीते हों तो का जी? हाँ, जीते, जीते, हाँ, हाँ, जीते। चल, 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 चलबो? हाँ, चल। चल। हाँ। जय माँ झिलई गोपी किशन नाचा पार्टी के सदस्य बड़े भैया जोकर ताम्रध्वज उइके डोमेंद्र साहू के तरफ से हमें 30 रुपये का सम्मान राशि प्राप्त हुआ है। हम अपनी छत्तीसगढ़ी नाचा पार्टी ग्राम, पूजा के फूल छत्तीसगढ़ी पार्टी ग्राम खलाई की ओर से बारंबार धन्यवाद देते हैं। इसी कड़ी में जय माँ झिलई गोपी किशन नाचा पार्टी चरोटा अंगारी की तरफ से 101 रुपये का सम्मान राशि हमें प्राप्त हुआ है। हम अपने पार्टी की ओर से बारंबार धन्यवाद ज्ञापित करते हैं। चल, चलबो का? हव, चल। हैं? हव, चल, चल, चल। कति दूर हे? अरे, थोड़ा 1 किलोमीटर हे। अइसे? हव। चल, चल। कइसे मनाबो दाई, कइसे मनाबो? अरे दुर्गा भवानी तोला कइसे मनाओ दाई, कइसे मनाओ? दुर्गा भवानी दाई, कइसे मनाओ? कइसे मनाओ दाई, कइसे मनाओ? दुर्गा भवानी दाई, कइसे मनाओ? दुर्गा भवानी तोला कइसे मनाओ? अरे भवानी दाई, कइसे मनाओ? दुर्गा भवानी तोला कइसे मनाओ? अम्बे भवानी दाई कइसे मनाओ? कइसे मनाओ दाई, कइसे मनाओ? दुर्गा भवानी दाई कइसे मनाओ? कइसे मनाओ दाई, कइसे मनाओ? दुर्गा भवानी दाई कइसे मनाओ? पहुंच गे हन घर में, त हलवा मन मेछरा के नाचते छे। त ये मन अघवा के बंद नइ करतिन गा। तो त अपन जगह में बइठ गे रे। गऊ। गऊ। मिहनी बइठे रहे हो का? तब? अरे हो का? ते एक काम कर बेटा। आगे। ये हरे हमर घर। चकाचक बना हे जी। त कइसे चकाचक नइ बनाबे जी? अच्छा, ये ह तो आवास इंदिरा हे। कथे हाँ, वो हाँ। आवास इंदिरा। हव, इंदिरा आवास कथे रे, आवास इंदिरा वाले। हाँ, इंदिरा आवास हरे नहीं। हव। ठीक, बढ़िया चकाचक हे। ते एकर बइठे रह। चल। ए पूजा के माँ। आई, पूजा के बाबूजी आगे तइसे लागथे, हाँ। ए देवया, पानी गोड़ धो ले, पाँव परत हूँ। खुशी रह। अई त कइसे के झन टिक ले दिखथो त? कइसे के झन टिक ले दिखथो वो कथे। अरे भाई, कोई भी मेहमान लाबे, तेला आदर के साथ लाय ल पड़थे। आई। मैं माटी में बइठार दे हूँ, लोटा में पानी धर के जा, वो आदर के साथ ले आ। त जे काम बर तुमन गे रहे हो, तेला ला डरे हो या? हव। ले आ, मैं जात हूँ पानी दे दूँ। हाँ, ले जा। हाँ। आई बेटा, पानी गोड़ धो ले गा। ले खुशी रह। पाँव परे छोड़ दे, खुशी रह कथे। कोन हरे? ये त हमर घर के दवई ने रे। आँख बतास नहीं हो। त तोला नइ बताय रहे हों रे। त मोर गुस्सा लाग। आई खुशी रह बेटा। ए, धोवो। आई धो ना गा, धोए बर तो दे हों बेटा। ना? हाँ। मैं पिए दे हे का? नहीं बेटा, धोए बर दे हों का, अच्छा, पिए बर दूंगा। धो, धो। चलो। पूजा के माँ। हाँ, पूजा के बाबूजी। ओ टुरा लोटा में पानी दे रहे का? ए, पानी दे रहे हो, गोड़ धो ले भी। लइसे वो? अनी नानी दाई। अरे बाबू। काय? ये डहया। काय गा? लोटा कहाँ हे? कइसे वो? आई, तोला पानी दे रहे हों बेटा, गोड़ धोबे कहिके गा। मैं तोला पानी दे रहे हों बेटा। आई। नहीं गा, वो, लोटा ल दे हों नहीं। कते का लोटा ला हंसते हैं रे? नइ ला हों। तब रे। मरना हे। या, ए भांची, अब बता, कहीं नइ मिलिस, यह लोटा चोरा हे, चोट्टी हे। इही पाय के तोर मड़ई मेला नइ लेगों। का मड़ई हे? वाह, खिलौना घलो चोरा ले हे। तेरा कहे के। चलो, हटाओ। चलो। पूजा के माँ। हाँ, पूजा के बाबूजी। पूजा कहाँ गे हे? अरे, पूजा ला कथे या। हाँ? पूजा अपन सहेली मन सन मड़ई घूमे बर गे हे या। अइसे? हाँ। अरे, बुला ना भाई ओला। हाँ यार, ले मैं बुला लेथों। जल्दी बुला। देख कर ले बहिनी हो, अउ टुरी ल कानो कान बरजे रथों या। पूजा, तोर बाबूजी कोई तन घूमे फिरे जाथे बेटी, ओकर घर में आए के पहिली ते घर में आ जाए कर कहिके, लेकिन वो टुरी पर बात पर मेरे ठंडी माने या। अबे कदे बडान खोजों रे, रंते के ले आवाज लगा लेथों। अये पूजा, अया बेटी, तोर बाबूजी आ गे या। बादल छाए, सावन आया, बादल छाए, बुलबुल चहकी गुल खिले, आने वाले सब आए हैं, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे? सावन आया, बादल छाए, सावन आया, बादल छाए, बुलबुल चहकी गुल खिले, आने वाले सब आए हैं, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे? कस टुरी, कते डाले मार बड़े रसन घूम के आथस, सही मार चांद घुमा, अइसने बंद हुआ। चिल्लात हस? काबर चिल्लाथे कथस पूजा? हैं? तोला कानो कान बताए रथों बेटी। तोर बाबूजी कोई तले घूम फिर के आथे। हाँ? ओकर पहिली ते घर में आए कर कहिके। पूजा, तोर बाबूजी घर में आगे बेटी, तोला बलात हे, चल। बाबूजी आगे? आगे बेटी। चल माँ। जा। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटी। पूजा। हाँ? तैं कहाँ गे रहेस वो? मैं मड़ई गे रहेंव गा। मड़ई गे रहेस? हाँ। दुनिया भर के लइका मन ह मड़ई घूम डरिस। यहाँ खलारी के नाचा होत कि नाचा देखे लागे, तोर मड़ई अतिक बेले बाँचिस वो? ये भोजू टूरा मोला लेगे रिहिस गा, अपन आके नाचा देखे बर सुतथे अउ मोला भेज दिस गा। अइसे? हाँ। पूजा, तैं सज्ञान हो गेस बेटा, तोर का काम स्कूल ले घर, घर ले स्कूल। हाँ बाबूजी। अच्छा, पढ़ाई लिखाई कइसे चलत हे? मोर पढ़ाई एक नंबर चलत बाबूजी। अइसे? हाँ। ते अउ शक्ति सिंह के नाम रोशन ला रखबे बेटी। हाँ। लेकिन पढ़ाई में बिल्कुल ध्यान दे। हाँ गा। है ना? एक बात हे पूजा। का बात हे? मैं तोला नहीं पूछे हों। हाँ। हमन सन ये बात ला गोठिया के ना, मैं तोर बर नौकर भाई बनाहूँ, लाहूँ नौकर खोज के। आई, ये बढ़िया बात हे गा। लेकिन एक बात हे बेटी, हाँ। ओला नौकर के निगाह हम नहीं देखन, ओला अपन बेटा समझ के रखबो, ताकि रक्षाबंधन के समय में ते राखी बांध सकस। ठीक? हाँ। जा बेटा, ते पाँव पर ले। हाँ गा। बाबूजी, वो तो हाथ जिबराथे गा। तोला जिबराथे वो? हाँ। रच गे, रच गे, रच गे, रच गे। रच गे। का ह रच गे? हैं? का ह रच गे? पान ल कतिक लगाइस? हाँ। काली मड़ई में 10 रुपया। मसाला मीठा खाएंव। हाँ। हैं? ये लइका मन का कथे, तोर जीभ रचे हे गा? देखात खुश हो गे, उनकर मन के नहीं रचे हे। अइसे? ते खाए पान? त हम पान नहीं खाबो रे, हम तो पहुंच वाला नोहन रे। नोहस, नोहस, नोहस। मैं तोला ये पूछथों। कइसे? ते उही ले मन ला जीभ ला देखात रहे होबे। उही मन ला देखाहूँ। त मोर बेटी पाँव परहूँ कहिके आय रहे त जिबराथे कहिके भगा गे। अइसे? ले सोच भाई खड़े रहना हे। भेजो, भेजो। ए पूजा। हाँ बाबूजी। जा बेटा, अब समझा दे हूँ। हाँ गा। बाबूजी। अउ का हो गे वो? वो तो आँखी मारथे गा। तोला आँखी मारथे वो? हाँ। काय? तोर काय? मैं तोला आँखी मारत हूँ? आहा दे, महू कीरा ह मोर आँखी म रेंगे। उही पे लुप, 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 अइसे करत हे गा आँखी। अइसे? हाँ जी। उहिला देख के अउ दूसरइया पाँव परे ला रिहिसे त आँखी मारथे कहिके मोर बेटी भगा गे। मोला यहाँ दे मन खुद मारथे ते मैं दूसरा आँखी मारूँ। ये मन ह? तब? एक काम कर। कइसे? मोर बेटी डरपोकनी हे रे। हाँ। ते सोझ बाय खड़े रह बेटा। भेजो, भेजो। ए पूजा। हाँ बाबूजी। जा बेटी, अब ओला समझा दे हूँ। हाँ गा। पाँव परत हँव भइया। महू परत हँव बहिनी। आई। तभे तो मोर दिमाग खराब होथे। कइसे? कस रे, वो तोले छोटे तेकर पाँव परबे रे। छोटे जी? तब रे। 70 साल होत होही का? तोर दिमाग खराब हे, 70-75 साल हमला नहीं होत हे। हाँ। ए वो? का हो गे? थुथी मुथी बद्दा। वहाँ दे। हमर से धोखा हो गे। ए भइया, तोर का नाम हे गा? हमर? हाँ। बचकू। आई, तोर के तो नाम लगा। गाँव वाले मन। आई, गाँव वाले मन, हाँ? हाँ। कस भइया? काय? तो ये ड्रेस अब्बड़ सुंदर हे गा। या, ये कहाँ वाला जानथस? हाँ। रेलवे स्टेशन गे हस? नहीं। निकाल 50। आई। ये वाले ड्रेस। आई, अउ कुर्ता बड़ सुंदर हे गा। ये बाजा पार्टी वाला। आई। हाँ। अउ ये टोपी घलोक बड़ सुंदर हे गा। या, इही त हमर गिरही जमाथे। आई। एकरे त खाथन पीथन। आई। तब। कस भइया, काय? तोर शरीर जाति अब्बड़ सुंदर दिखथे गा। हाँ। अउ ये का हरे गा? या, येला कहे? हाँ। नोनी, हमर दाई ददा मन आंध्र प्रदेश में कमाथे। हाँ। हैं? हमर गांव मोहारा में कभू कभू टावर नहीं बताए बेटा। हाँ भइया। एक ठन लगा हे देख ये जियो के। हाँ। ये दे आइडिया के छोटे वाले। हाँ। जियो के कब बताथे बताओ? आई कब का? पूरा पूरा ठाड़ होथे तब बता। हाँ, मैं बाबूजी बता दूं। ये वो? का? अच्छा ये बता। हाँ। मोर नाम पूछ डरे। हाँ। तोर का नाम हे? आई मोर नाम ला पूछा था भइया। हाँ, हाँ। आई मोर तो पूजा नाम हे गा, पूजा। गऊ? हाँ। तोर नाम मस्त धरे हो। ता? ना? हाँ। ता जाबो तोर बाबूजी ल बताबो। चल, चल, चल। आवो, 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 आवो। पूजा के माँ। हाँ, पूजा के बाबूजी। ए जरा बा। आई का हो गे, हाँ? तैं नौकर खोजे ल कहेस? हाँ। नौकर खोज के लाड़ रहे हूँ। हाँ भइया। है ना? हाँ। अब काम धाम बताए के जवाबदारी तोर। मोर जवाबदारी हे, है नी? हाँ। ए पूजा। हाँ। ते तोला का बोले हूँ, पढ़ाई लिखाई में बिल्कुल ध्यान देना। हाँ बाबूजी। ते बेटा स्कूल कॉलेज जाथस ना? हाँ। साइकिल में जाथस? हाँ। ये मोला शोभा नहीं दे। हाँ गा। तो धर्मेंद्र का कथे, "अरे यार साहू ते स्कूटी नहीं देते थे यार," ऐसे कथे, तो मैं हर जात हूँ रायपुर। हाँ। तोर बा स्कूटी लेके लाहूँ, ठीक है? ठीक है बाबूजी। लेकिन पढ़ाई में बिल्कुल ध्यान देना भाई। हाँ गा। है ना? हाँ। पूजा के माँ। हाँ, पूजा के बाबूजी। हमर मन के मीटिंग हे, हमन जात हन रायपुर। आई, आ तुमन कहाँ जात हो, रायपुर? हव। सुना तो पूजा के बाबूजी, महूँ कब के रायपुर गे, हमला सुरता नहीं आ। चलो, तुम्हर संग रायपुर ला महूँ घूम के आ जाते हूँ। अरे ददा, हमन हा, हमर साहू समाज वाले मन हा। हाँ। ए कर्मा भवन हवे, तेला देखे हस नहीं? देखे हों यार। ते मन कथे, "नहीं यार, आज साहू समाज के उहाँ मीटिंग हे।" हाँ। ते हम मीटिंग में जाबो कहाथे। तो हमर मन के मीटिंग हे, त ते उहाँ का करबे? सुना तो यार, हमर साहू समाज के मीटिंग हे कहाथे ना। हाँ। अउ तुमन लड़का लड़का जात हो रायपुर मीटिंग करे बर। हाँ। तो तुंहर मीटिंग ला जाके मैं शूटिंग नहीं करहूँ तो? ये हमर शूटिंग करे ल जाही। हाँ, तुमन शूटिंग करहू, मैं चकाचक फोटो लुहूँ देखबे। तुंहर कभू मत आतिस फोटो। इकर मन के ही अब। पूजा के माँ, हाँ, पूजा के माँ। अगर तोला कहीं सामान के जरूरत हे तो मोला बता दे, हाँ। मैं प्रेम से लेके ले आहूँ। ये दाई, देखा तो बहिनी हो, पूजा के माँ, आज मैं रायपुर जात हूँ, तोला कहीं सामान के जरूरत हे ते बता, मैं रायपुर ले ला दूंगा कहाथे। देखा तो या, एकर घर में आए बहिनी मोला 18 से 20 साल हो गया, एक लइका के महतारी हो गेंव, फेर आज तक मोर बर एक ठा टिकली ला नी ले हे। अउ बड़ा नाक ला ऊंच करके का लागिस बता कहाथे। कस ओ दाई हो, तुंहर मइके के आज ले पुरतेच हे वो, अउ एकर मइके के आज ले पुरतेच हे, 20 साल हो गे हे तिहा। मैं तोला ये पूछथों, हाँ? ये गला के हार कहाँ के? एला कथो या? हाँ? ये तो हमर मइके के हरे। अउ झुमका हा? अहू मइके के हरे। अउ ये करधन हा? अहू मइके के हरे। अउ पाँव के पैरी हा? अहू मइके के हरे। अउ ये चूड़ी हा? चूड़ी घला मइके के दाई। अउ टूरी हा? ओ टूरी घला मइके। मइके के। नोहे गो, सबो छा मइके के का? ते तो पूछता। अच्छा ये बताओ, मैं काकर डहा के हूँ? या, मैं समझ गेंव, मैं मोहारा वाला मन डहा के हूँ दादा। ये का? काय रे? कैसे? हाँ। हमर बहिनी काली अमरइस। हाँ। पहुँचाइस। का किहिस? ए भैया। हाँ। हमर बाबूजी ना कुरकुट्टी लही कहे। का कहे? कुरकुट्टी। कुरकुट्टी नहीं कहे रे। का कथे? स्कूटी कथे, स्कूटी। हाँ, स्कूटी। ओकर बर स्कूटी लहू ना। हाँ। मोरो बर लान दुहू ना। तोर बर का लहू रे? अतक मोट के हे लहू। का? भूसाल केरा। भूसाल केरा? मुंह भर हमाय तइसे। हाँ। केरा नहीं मिलही। हाँ। इही मोहारा के बस्ती में आ जाहू। दू बोझा पेरा लान दुहू। त एक काम करबे ना, छबी त आय रहिस हे, उही ल मंगा ले रहतेस नहीं, दू बोझा पेरा ला। ले ठीक हे, सबेरे लही बिचारा। सबेरे लही। पेरा ला कहीं खाय के हरे? अरे ओकर से हम दूसरा चीज ला मंगाती ते। तोर हिसाब से। ऐसे बोल ना। लेकिन बेटा काम धाम बिल्कुल ईमानदारी से। ईमानदारी से काम तैं खाना खा लेबे। हाँ। हैं? हाँ। अउ तोर काम में ले ठीक लग जाबे, ठीक? मैं जात हूँ। ए, दाई हवस वो? अई हाँ बेटा। आ। दाई। हाँ बेटा। दाऊ हमला नौकर नहीं, हाँ। बेटा बना के लाए। हाँ, बेटा बना के लाए गा। ईमानदारी से काम करबे कहे। हाँ बेटा। संसार में कोनो नहीं। अरे तो संसार में कोनो नहीं हे बेटा। दाई ददा मन रिहिन वो। हाँ गा। दोनों के दोनों जान समेत खतम हो गे। आई। ऐसे खतम होई। हाँ। दोनों झन चित्ता खतम हो गे। आई। कोई नहीं हे दाई। आई तोर कोई नहीं कथस बेटा। मोला गाली गल्ला मत दे। आई नहीं देंव बेटा। हैं? हाँ। चाहे मोला बेटा कहस, हाँ। चाहे मोला लात मारस, हाँ। चाहे मोला दूधू पियास, हाँ बेटा। मैं तोर बेटा बन के रहूं। मोर बेटा बन के रहबे बोचकू। 9 के ल 10 करे। 10 करे हूँ। 10 के ल 12 करे। 12 करे हूँ बेटा। 12 कुआं म बांस डारे। बांस डारे हूँ गा। एक ठन बेटा मोला पैदा करे। हाँ गा। हेर के खा लूँ। खा लेबे बेटा। घर में तारा संकरी लगा दूँ। हाँ। मैं चल दूँ चराए बर। ते ज्यादा नहाए बर ना। सुनत हस बोचकू? काय? हमर घर के दाऊ हा बेटा। हाँ। तोला ए घर में नौकर नहीं, अपन बेटा बना के लाहे बोचकू। लाहे वो। सुनत हस बोचकू? काय? जैसन हमन खाबोन बेटा, हाँ। तैसन तोला खवाबोन गा। बिल्कुल दाई। जैसन हमन पहिनबो ओढ़बो बोचकू, हाँ, हाँ। तैसन तोला पहिनाबो ओढ़ाबो बेटा। सही बात हे दाई। सुनत हस बोचकू? काय? जत्ती के घर में हमर मन के अधिकार हे बेटा। हवे, हवे। ओतकी ए घर में तोरो अधिकार हे बोचकू। हवे दाई, हवे। सुनत हस बोचकू? काय वो? जा बेटा, बइला भैंसा ला धर के खेत डाहर चराए बर गा। ऐसे? मैं तोर आत ले खाना बना के राखे हूँ। मैं जात हूँ चराए बर दाई। ले जा बेटा। ले जा, ते नहाए बर जा। हाँ। चल, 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 चल। ए दादा, हैं? हमर दाऊ जी कहे, हमर दाऊ जी कहे, तोला बेटा बना के लाए हूँ 4 महीना बर। तोर ईमानदारी, तोर धर्म ला टमड़हूँ कहे हे। मोला ईमानदारी से काम करना हे दादा। काबर? 4 महीना बर मोला नौकर नहीं, बेटा बन के रहना हे। बाबू, भीतरी कचरा ल बहिर में फेंक देबे, बहिर के कचरा ल भीतरी मत लाबे कहे हे। जात हों दादा, बासी पेज खा डरे हों, गाय गरू घलो खवा डरे हों, जात हों लेगहूँ चराए ला। चलो रे भैंसा, चलो, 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 चलो। ए, ते नरिया मत, अभी कुटी खवा हों तीन, हैं? तीन कोठना कुटी ल खा हस, नमक अलग डारे हों तभो ल, ओ, कहिके नरियात हस। वाह, बड़े भैंसा घलो नरियात हे। तो शरम वरम लागथे? तेरे कहे के नहीं तो। चल ना चढ़ू रहा। हैं? मुर्री भैंसी घलो नरियात हे ले। लाबे करिस, काली मड़ई रिहिस हमर गाँव। इकट्ठा तीन पीला जमने। उही पाय के, ओ, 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 मत नरिया। अभी नहीं दुहूँ। सगा मन जही तब दुहूँ तोला। चलो, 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 चलो भाई साहब, चलो, चलो, चलो भैया। ए टूरी फटाका वो, हमर गाँव गंवई मा, मेला मड़ई मा, करबे धमाका वो। हमर गाँव गंवई मा, मेला मड़ई मा, करबे धमाका वो। टूरी फटाका वो, हमर गाँव गंवई मा, मेला मड़ई मा, करबे धमाका वो। हमर गाँव गंवई मा, मेला मड़ई मा, करबे धमाका वो। तोर फैशन हे खुल्ला म खुल्ला, चारों डहर म हो जाही हल्ला। तोर फैशन हे खुल्ला म खुल्ला, चारों डहर म हो जाही हल्ला। टूरी फटाका वो, टूरी फटाका वो। ए टूरी फटाका वो, हमर गाँव गंवई मा, मेला मड़ई मा, करबे धमाका वो। हमर गाँव गंवई मा, मेला मड़ई मा, करबे धमाका वो। हमर गाँव गंवई मा, मेला मड़ई मा, करबे धमाका वो। हमर गाँव गंवई मा, मेला मड़ई मा, करबे धमाका वो। अच्छी तरह ले गा। अच्छी तरह ले बे टूरा। गऊ। चल, लबर चोट्टा। आई छीता ले लेवो, छीता। तुम्हार लूहूं गा? वो तो सनान हो गे दाई। छीता लेबे? मत ले। आई छीता ले ले गा। टूरी फटाका वो, हमर गाँव गंवई मा, मेला मड़ई मा, करबे धमाका वो। हमर गाँव गंवई मा, मेला मड़ई मा, करबे धमाका वो। हमर गाँव गंवई मा, मेला मड़ई मा, करबे धमाका वो। हमर गाँव गंवई मा, मेला मड़ई मा, करबे धमाका वो। हो, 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 हो। ऐ, देख, भैंसा मन वहां चरत हे, भैंसी मन घलो चरत हे। हैं? अउ नवा भैंसी ले ते कहाँ हे? या, यहाँ दे ले, अतिक लंबा हे ओकर पूछी तेला देख। तोला अमरा लेने रे भैंसी, इतना मार मारहूं ना, इतना मार मारहूं, तोर पोकई ओकई घलो घुसा। या, हाँ? एला देख, बिचारी का वाली हे, भैंसी के भोरहा म भैंसी कहि परे। का बेचइया हे? का वाली हे? रे मोर पता लगान दे दादा। ओहो, इतना गारी दिही पूछ मत दादा। ले तो भला, अइसने में बड़े बड़े से धोखा हो जाथे। चल जान दे। अरे तीर मा बला ले मोला। हो, हो, हो। हाय, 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 हाय। अरे तीर मा बला ले मोला, तीर मा बला ले। तरसथे चोला, माया के गोठ गोठिया। तरसथे चोला, माया के गोठ गोठिया। तीर मा बला ले मोला हो, तीर मा बला ले मोला, तीर मा बला ले। करहा लस ले करथे दादा। तरसथे चोला माया के गोठी गोठिया, तरसथे चोला माया के गोठी गोठिया, तरसथे चोला माया के गोठी गोठिया, तरसथे चोला माया के गोठी गोठिया। हाँ दादा, आराम से पूछन दे, काबर? हुरहा धुरहा म भड़क गे हे। ये वो, ये। आई, कइसे नइ सुने? ए! आई, काय गा? अच्छा, ये बता। हाँ? मैं चरवाहा हूँ। आई? ये जतका भी भैंस भैंसा चरत ते मन मोरे। आई, तोरे गा? मैं खुद चरवाहा हूँ। आई? हाँ। मैं है ना? हाँ? एक ठन गलती कहि पारे हूँ। का गलती कर डरेस गा? भैंसी के भोरहा म भैंसी कहि पारे हूँ। कोन? धोखा हो गे नोनी। आई, धोखा हो गे? का बेचइया हस? मोला कहेस? हाँ? मैं छीता बेचइया। गऊ? हाँ? सही म धरे हस? धरे हँव गा। ले देखा। देखा? चल देखा, देखा। ये दे। अरे बाप रे। हाँ, का हो गे? सही म धरे हस का वो? धरे हँव गा। अच्छा, ये बता। आई, काय? यहाँ तोर छीता फाट गे हे। ये दाई, वो तो रुख के पाकल हे गा। अइसे? हाँ। अइया? काय? ये दे तारू गुलगुला गे हे। आई, ओ टोरत रहेंव नहीं। हाँ। त हाथ में से पिचका गे गा। अइसे? हाँ। आँखी नइ उघरे तहूँ टोर डरे हँव। ये दाई, भोरहा म टूट गे गा। एक काम करना हे। काय? ये चिखेल देना। नइ देंव दाई। नोनी। काय? जेकर हा चकाचक दिखथे। हाँ। ओकरे सामान बिकथे। आई? हाँ, दिखही तभे बिकही का वो। बात तो सही कथस गा। तेने चिखे। ले चीख ले। तब तो लूहूँ। हाँ? पैसा रखे हों ना। रखे हस? कतना रखे हस गा? आई? ले दे। ये दे धर। दे, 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 दे वो। हाँ। छीता तो एकदम कम, एकदम पंजोला हे दादा। या? छीता वाली इतना जानदार हे। आई? ये मोर घर में आ जाते। हाँ? मोर घर मंदिर बन जातिस। हैं? अइसे दिखत हे बिचारी ले तो। ए? काय गा? देख। हाँ। एक नंबर मीठ हे वो। गा? मिहीच लुहूँ। तिहीच लेबे गा? हाँ? देख, आज ले मैं तोर गिराहिक बन गेंव। ये दाई? कोई लेबे देबे मत। नहीं देंव दाई। सबले पहिली हमरे घर आबे। आहुँच गा। ए? काय? एक नंबर हस वो। गऊ? तोर बर बिहाव नहीं होही। त करवातेव नहीं? कइसे करहूँ गा? हैं? सगा नहीं आथे। गऊ? गऊ? अउ लोग लइका? त बिहाव के का लोग लइका होही गुरगुरा? हाँ, का वो? सही बात हे वो, बिहाव नहीं होत कहाँ के वो? हाँ? त जइसे लड़का आ जाही ते। मैं बाबू ल पूछ के बताहूँ। अइसे? हाँ। मोरो नहीं होहे। तोरो नहीं होहे? हमर दाऊ जी कहे वो। आई कहा कहे गा? लड़की पता करबे रे। हाँ। बढ़िया से लंबी। आई? मस्त चकाचक रहे। ये दाई? चट मंगनी पन बिहाव। हाँ। 6 महीना में लइका। ये दादा। ईमान से नोनी, आजकल 6 महीना नहीं लागे। ये दादा? 10 महीना नहीं लागे। हाँ गा? 12 महीना नहीं लागे। हाँ। केहे, केहे। आई? शुरू हो जाथे वो। हाँ गा? ना? ता? ए? काय? मस्त दिखथस रे रोगही। गऊ? गऊ? गर्मी के दिन मा वो पीपर तरी। अच्छा। वो पोपो सीटी बजाए। ये दाई वो। अरे गर्मी के दिन मा वो पीपर तरी। वो पोपो सीटी बजाए। अरे लाली पिउरी रूप ला देख के मोर दिल हा चुचुआ। अउ करहल ला सले करथे गा। अरे रानी मोला। ये तरी तरी मोला। मोला खावन दे। तरी तरी मला ए, छीता वाली। काय गा? देख। हाँ? ये पार ते बैठ। हाँ। ये पार मैं बैठहूँ। ले का होइस? अवइया जवइया देखबे ते मोला बता। मैं बताहूँ? मैं देखहूँ तोला बताहूँ। हाँ गा? ना? हाँ। आराम से बैठे रह। अरे बैठे हों गा? तरी तरी मला चुचुआए। अरे देखा तो गा। दुखहा नहीं तो, तोर सत्यानाश हे खुरखुरा। अरे का होगे का? का होगे, का होगे? का? चपका गे का गा? अरे चपका गे का गा? यहाँ चपका गे। अरे का होगे? ईमान से चपका गे वो। ये दाई? यहाँ मिठू वो। ये दाई? ये दादा? धर, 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 धर। ये दाई, मोर करा सुआ चपका गे जी। लाल चोंच वाला हे वो। ये दाई। हैं? चपका गे। वाह रे मसान। हाँ? तुमला गली गली नचान। तुहर नाश हो जातिस ते। काय गा? अरे वो दोनों जवानी के मस्ती मा चूर। अरे तेरा कसूर है ना मेरा कसूर। तूने सिग्नल देखा। मैंने सिग्नल देखा। एक्सीडेंट हो गया। अरे बर्बाद, एक्सीडेंट हो गया रे बर्बाद। दोनों जवानी की मस्ती में चूर, तेरा कसूर है ना मेरा कसूर। तूने सिग्नल देखा ना मैंने सिग्नल देखा, एक्सीडेंट हो गया रे बर्बाद, एक्सीडेंट हो गया रे बर्बाद, एक्सीडेंट हो बाप।